अने कर्म रे ने कमाई रे मेल वे। अरे। कोई देखे भाई, हूँ धन भेळो कर दूं। हाँ। ओ वस रो काम नहीं है। हाँ, कोनी महाराज। दो हगा भाई, एक भाई तो गांव में फरे न, कोई बात री कमी नहीं, हाथ ही हुक। अरे। नैनकी भाई रे थोड़ो घर में कसालो। खमा। जो गांव रा कोई जावे माळवे। अरे। अन ओई हम भी टाबरों लेन माळवे। खमा। अने के रे, हमें माळवे जाऊं, 12 महीनों पासा आऊं। अरे। जेड़े मोटोड़े भाई हूँ तो मिलन जाऊं। अरे। भाइयों भाइयों रे प्रेम हो। खमा। ओ गयो मोटोड़े भाई रे घरे, भाई घरे हो कोई। अरे। आधो घंटो बैठो रियो, उने है वा भाभी मारे जोड़े वे के। वा के आओ देवर जी थे आया, पण थोने जिमावत पण मारे सूलो ने परात ने हवली ले उड़ गई आकाश में। अरे। ने बैठे बैठे, अरे सो आई रे मारी, मारे जोड़े मारी भाभी है। खमा। ओ उठूं रवाने होयो, घरूं ढाणी निकलियो, 2 किलोमीटर निकलियो, हमें मोटोड़ो भाई मिलियो। अरे। भाई मिलतो ही उने झरा झरा आंखों में आंहू पड़े। अरे। मोटोड़े भाई के रे गेला यूं रोवे क्यों? खमा। रोवे क्यों? हूँ तो भाई थानू मळवा आयो तो, जाऊं टाबरों लेन माळवे। अरे। देखो पाछा मोड़ा आऊं, मैं भाई हूँ मळे न जाऊं। खमा। पण थे तो घरे होता कोनी, मारे भाभी कह्यो के थाने देवर जी जिमावत पण है सूलो ने परात ने हवली लेन उड़ गया कान। अरे। तो के गेला थू रोवे को ने है ले जको लेन उड़ गई वेला। अरे। तू बे अठे बड़दे री साया में, हूँ हमार आऊं। मोटोड़ो भाई गयो गोडों बिच में माथो घात न मोळो पड़ बैठो। अरे। लुगाई कयो, आओ मारे पीर गया था नी मोळा कीकर? हाँ। आओ मारे पीर गया था नी मोळा कीकर? अरे। लुगाई कितनी लड़ती वे थे पीर और पक्ष री बात कर दो तो 1 मिनट में ठाडी एम पोणी। अरे। उने के थारे पीरियां री कहूं बात करूं, काले लायणो लागो तो हैंग पाछे उतर गयो। ओ। खाली मिनख मिनख बसिया। अरे। अन आज आपे हूँ और कोई मदद करो, सहायता करो तो आपरे वही जणो पाछो पहुंचा दे, वाण और राखे तो है कोनी। अरे। तो है कीकर कोनी, मो 16 किलो रो घी रो डब्बो भरियोड़ो पड़ियो। खमा। ओ मोटोड़े भाई कहे, काले घी घातनो कहे जणो के टीपरी हुई घी कोनी। अरे। आज 16 किलो रो डब्बो पड़ी, लाव डब्बो बारे। खमा। हमें बळद गाड़ी जोती ने माथे तीन तो बाजरी री बोरियों भरी। अरे। अन तीन ही गहूं री। खमा। एक गहूं री बोरी थी, हुतली खोल परी, मो 50,000 री गड्डी घाती। नोट कड़किया। अरे। सोन सोने आपरे घरे धणी कोई मारे भाई खोली ने ले। खमा। हमें तीन तीन सब बोरी भरी धान री, माथे 16 किलो वालो घी रो डब्बो। अरे। अने भाई लेन गयो गाडो, बळदे नीचे बैठो यो भाई ने नैनकी ने के ओ थारे गाडो, बळद गाडो ही थारे। अन सब बोरी धान, कठी माळवे जावा री जरूरत है नी। अन थारी भाभी सोन सोने गहूं वाली बोरी में रुपया 50,000 भळे घातिया गड्डी। अरे। ले जे रो लूण मिर्च लावण ने थारे 12 महीना खूटे कोनी। खमा। अन पाछो जान गोडों बिच में माथो घात नैनक्यो भाई, मोटोड़ो भाई, मोळो पड़न भळे आंगणे बैठो। अरे। लुगाई के आओ मारे पीर गया था, गाडो भरन धान रो भळे मोळा कीकर? खमा। के मोळा कहूँ वो टाबरों री माँ, थने बात कहूँ करूँ। हूँ आते टेक गयो न हवली ऊपर मारियो झपाटो। अरे। बळद गाडो हैंग लेन उड़ गई आकाश।